दुनिया के कोनो देश अउ वो देश के कोनो प्रदेश म जेन नइ होवय, वो हमर छत्तीसगढ़ प्रदेश म अउ इहाँ के जनता मन आसानी से कर देथे। अपन प्रदेश अउ अपन प्रदेश के संस्कृति के मजाक, अपन प्रदेश अउ इहाँ के संस्कृति के मजाक बना के रखे हन हम आधा छत्तीसगढ़िया। कोनो बाहर ला दिखाना हे, कोनो दूसर देश के ला, दूसर प्रदेश के ला दिखाना हे, कोनो अपने प्रदेश के जनता ला दिखाना हे, तो छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। मंच म अगर कोई स्टेज म कोनो मंत्री आहे, कोनो मेर हमला भाषण देना हे, तो छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। लेकिन असल जिंदगी म का छत्तीसगढ़िया सबले बढ़िया हवय? हर गांव म भ्रष्टाचार होवत हे, खुलेआम होवत हे, आंखी के सामने म होवत हे, लेकिन सवाल नइ कर सकत हन, तो कइसे छत्तीसगढ़िया सबले बढ़िया? हर रील म, हर मंच म छत्तीसगढ़ के वेशभूषा देखे ल मिल जाही, लेकिन असल जिंदगी म वो रील बंद होए के बाद, वो मंच ले बाहर आए के बाद का छत्तीसगढ़ के वेशभूषा देखे ल मिलथे? फिर कइसे छत्तीसगढ़िया सबले बढ़िया? हर प्रदेश म, हर देश म अपन मातृभाषा होथे, अपन राजकीय भाषा होथे, अउ हर आदमी अपन मातृभाषा, अपन राजकीय भाषा ल बोलथे। महाराष्ट्र म मराठी, बिहार म बिहारी, लेकिन एक छत्तीसगढ़ प्रदेश अइसे हे, जेन हमन ल छत्तीसगढ़ी बोले म शरम आथे। कोनो स्कूल म चल देबो, कोनो भाषण देबो, कोनो मंच म जाबो, कोनो स्टेज म जाबो, कोनो मंत्री के सामने म, कोनो नेता के सामने म, कोनो अउ कोई जगह म अगर हमला छत्तीसगढ़ी म बात करना हे, तो हमला शरम आथे। हमन हिंदी पहली प्राथमिकता देथन। प्राथमिकता देना चाहिए, हमर मातृभाषा हे, हमर भारत के राष्ट्रीय भाषा हे, लेकिन का हमर छत्तीसगढ़ी भाषा ला प्राथमिकता हम नइ दे सकन अपन राजकीय स्तर म, अपन राज्य स्तर म? ये छत्तीसगढ़ के पहली राज्य, ये देश के पहली राज्य हे, जेन अपन भाषा, अपन बोली म बोले म अधिकांश जनता शरमाथे, लजाथे, गंवारपन, अशिक्षित महसूस करथे। त फिर छत्तीसगढ़िया सबले बढ़िया कइसे होही? ए दरी मौका मिले हमन ला, सुनहरा मौका, अपन छत्तीसगढ़ी भाषा, अपन राज्य भाषा ला राष्ट्रीय स्तर तक ले जाके पूरा देश अउ प्रदेश म बताए के, अपन राज्य भाषा ला, अपन छत्तीसगढ़ी भाषा ला मान सम्मान दिलाए के। 16 अप्रैल 2026 से 30 अप्रैल 2026 तक, मतलब काली से स्वगणना शुरू हो गे। ऑनलाइन ये वेबसाइट के माध्यम से हम गणना कर सकथन। ओकर बाद 1 मई 2026 से 30 मई 2026 म कर्मचारी घर घर म आही। कइसन घर हे, कच्चा हे कि पक्का हे, वो घर म के कमरा हे, वो घर म का का सुविधा हे, बिजली, पानी आदि, ये सब पूछे जाही। ओकर बाद फरवरी 2027 म फिर जनगणना होही दूसरा चरण के। वो घर म के झन सदस्य हे, कतका उम्र के हे, कतका पढ़े लिखे हवय, कोन नौकरी म हवय, ये सब पूछे जाही। ये लंबा चले जनगणना म अगर कहीं भी भाषा के कॉलम मिलथे, तो ओमा छत्तीसगढ़ी भाषा डालना हे, ओमा छत्तीसगढ़ी भाषा ला ही चूज करना हे, तब जाके अपन छत्तीसगढ़ी भाषा राष्ट्रीय स्तर तक जाही, पूरा देश अउ प्रदेश जानही, तब जाके अपन छत्तीसगढ़ी भाषा ला मान अउ सम्मान राष्ट्रीय स्तर तक दिला पाबो।